भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। भोजपुरिया समाज, जी हाँ भैया, आप सबके बता दी भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के डबल धमाका। जी हाँ भैया, बेहतरीन खबर आप सबके बीच लेकर आई बनी। सबसे पहले जान ली कि पावर स्टार पवन सिंह के अब धमाका आवल शुरू हो गई। जी हाँ भैया, आज ही पावर स्टार पवन सिंह के डबल धमाकेदार वीडियो सॉन्ग आये। जी हाँ भैया, जना का वीडियो सॉन्ग कुछ महीना पहले के ही रिलीज हो चुकल बा और वीडियो सॉन्ग के इंतजार रहता। आप सबको बता दी आज पावर स्टार पवन सिंह के एगो धमाका ना दू गो धमाका रिलीज हुई बटे। जी हाँ भैया, और वो भी बहुत ही बेहतरीन और जबरदस्त गाना। जी हाँ भैया, दोनों धमाके के बारे में थोड़ा सा जान ली। पहला धमाके की बात करल तो के नाम बा भातारो पर परेला। जी हाँ भैया, भातारो पर परेला, जौना के लिखले बने अरुण बिहारी जी, म्यूजिक दल बने छोटू रावत जी, ये गाना गेले बने पवन सिंह और प्रियंका सिंह। जी हाँ भैया, आप सबको बता दी वेब म्यूजिक यूट्यूब चैनल के माध्यम से आज ही सुबह 7:15 बजे रिलीज भइले, जौन की बहुत ही जबरदस्त व्यूज आ रहल बा, गर्दा कर रहल बा गाना। जी हाँ भैया, पूरा तरह से गर्दा हो रहल बा, दोनों गाना से कह रहल बा। लेकिन ई गाना जान लेनी, अब दूसरा गाना जान ली, यानी दूसरा धमाका। जी हाँ भैया, ओके नाम बा मेहरी चल गई मईका। जी हाँ भैया, जौना गाना गइले बने पवन सिंह, लिखले बने आजाद सिंह और श्याम देहाती, और ये गाना म्यूजिक दल बने आजाद सिंह और साजन मिश्रा। जी हाँ भैया, बहुत ही बेहतरीन गाना, जौना के वीडियो सॉन्ग आज ही सुबह में 8 बजे के करीब में रिलीज भइल हुए, जौन की SRK म्यूजिक। जी हाँ भैया, SRK म्यूजिक यूट्यूब चैनल के माध्यम से तो डबल धमाका आज पवन सिंह का आइल। जी हाँ भैया, तब तैयार रही जान, बहुत ही जल्दी जबरदस्त धमाका आप सबके बीच आवेला बा। और आप सबको बता दी दोनों गाना के पब्लिक बहुत ही ज्यादा पसंद कर रहल बा, दोनों गाना गर्दा कर रहल बा। जी हाँ भैया, बहुत ही अच्छा रिस्पांस दे रहल बा पब्लिक, और पब्लिक के वही तरह गाना भी पसंद आ रहल बा। जी हाँ भैया, बहुत ही बेहतरीन गाना। अब आप सब बताइए भैया, ये दोनों धमाके में आप सबके सबसे जबरदस्त कौन गाना लागल, जरूर कमेंट करके बताइए। चलते चलते वीडियो को लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो को दबा के शेयर करी। फिर से आए बहुत जल्द एक नया और बेहतरीन खबर के साथ।